ले भाई, 50 वोट तो ये बैठी, जी सा आ जाएगा, 50 आएगी तो। अरे छोरा, के बढ़िया बड़ा प्लान है। के ज्ञान सै? ज्ञान मेरा तो ठीक सै, तू कितोड़ डोगन फरकांदा हांडै है? अरे बेटे, तेरे धोरै आया था मैं। अच्छा। हाँ, अपनी पार्टी का ख्याल सै कि नहीं तन्नै? कौन सी पार्टी का? अच्छा। ओ चाचा, किसी पार्टी है, तम कैसा लगे तन्नै हांडदे नै, किमे करवाया है काम धंधा? अरे बेटे, सरकार आ लेण दे अपनी, फिर देखिए कामां के दराटे ठा दें कत्ती। सरकार आ जाए, फिर के कर दोगे? सोना के गाम बना दोगे तम, खाए के सब क्या है लूट के। अरे न्यू ताता नहीं होया करदे बेटा, किमे हाथ में होगा जब ए तो करांगे, पाछे तो निर्दलीय थे, टिकट पे लड़न लाग रहे इलेक्शन। अच्छा। और? फिर न्यू बता, टिकट पे तो इलेक्शन लड़ो हो। देख, मैं घणा मोटा बिजनेसमैन नी, रथ मेरे चलदे नी, अगर रोड पर कोए रोक देगा, ओड़ै फोन फान कराणा पड़ेगा तेरा मंत्री का। गाम में रहणिये बंदे हां, बता म्हारे के काम आओगे तम? देख, या तो तेरी छोटी सोच सै। टेलां की फैक्ट्री ला रहा सै। हाँ। 40-50 मजदूर सैं तेरे धोरै। हाँ। सारे की वोट करा। हाँ। हैं? एमएलए बणते, अर फिर तेरे गाळ बणवावांगे। सारी टाइल कोन जा करेंगी? बड़ा बिजनेस बढ़ेगा तेरा। एक बात बताऊं काका तन्नै, म्हारी टाइल तो गाम में बिकै है, अर सारे सरपंचां गेल्या सुथरा व्यवहार सै, उसमें राजनीति का के लेणा देणा है? जब म्हारी चीज में दम होगा ना, तो अगला अपने आप भाज्या भाज्या आवैगा, ओड़ै किसे की सिफारिश की जरूरत ना है। अरे भोले भाई, बात तो तेरी या भी ठीक सै, फिर भी फर्क होया करै सिफारिश का। क्यां का फर्क होया करै? अरे भोले, भले माणस, के समझाऊं तन्नै, सारे जेईयां गेल्या जाण पहचान होगी, जेईयां के अंडर में काम होंदा होगा। ओ तो भोले जी, मुंडा सड़ा तो रह तो। हैं? एक बात बता, एक काम और भी करवा दे। बोले। जे इसी ए चालै तो तेरी। तो बताओ किमे, जब तो बेरा लागेगा। वोट पक्के गिरवा दूंगा। अच्छा। फिर बता के बात सै? लेकिन न्यू है, तम इसे टाइम फंस सको हो। पाछे तो थारा कोई साळा नहीं लगता, 5 साल लग आओ ए कोनी गाम में। मेरा ब्याह भी होगा, सूत बिठवा दे। बेटे, कर दी ना बोदी बात है। आम बहू कड़ै तै दवावांगे? जब दारू दप्पा पीणा हो, गाड़ी गुड़िया में घूमणा हो, जो ठंडा ठंडा और बिस्कुट भुजिया खाणी हो तो बात करे। कुत्ता हूँ मैं, न्यू खांदा पींदा हांडूं के, खाण पीण का डोडा म्हारा है। कमाल की बात करना है, 50 वोट हैं, 50 है, अर एक जगह पड़ेंगे, जित मैं कहूँ उड़ै। अरे फिर बेटा, जब ए तो कहूँ, म्हारी पार्टी के करवा, तेरी फैक्ट्री का नाम ऊंचा होगा, सारे सरपंच बात करके ट्रक भर भर जाएंगे और निरे रुपये छपेंगे तेरे। वो रुपये छपे काम किसके आओगे? पर तेरे तो काम आओगे भले माणस, और कौन बरतेगा उन्हें? मैं तड़कै मर ज्या, आगे पाछे सै कोई? या बात तो बेटा ठीक सै तेरी। या बात कोनी, मेरी बात सुण ले। जेकर तम ये काम करवा दोगे ना, तो एक तरफा जीत होगी थारी। अच्छा। तेरे विधायक तै बात कर ले, न्यू कह भाई वोट ले अर बहू दे। ले बेटा, पहले तो यो काम होया कोन करै था, इब जो नई स्कीम लागू होगी हो, वा भी देखां ले, मंत्री जी तै बात करूंगा मैं। स्कीम की बात कोनी, घोषणा पत्र में लिख के दे दो कि अच्छा। एक या भी शर्त पुगाई जागी, वोटां की नौलदा गांठ सी गांठ सी पड़ेंगी। जे मेरा ब्याह नहीं करवांदा है ना, तो वोट ना होए एक भी। अर गाम में न्यू देख ले, 250 रांडे हैं। बात तो तू सही कहे बेटा, इस बात पे मैं गौर फरमाऊंगा। पूरी वा बिठावांगे। पूरी वा बिठाण की बात का मन्नै नहीं बेरा है, लेकिन मैं इतनी कहूँ, मेरे आला काम करवा दे, घणा ही सहारा मिलेगा। ठीक सै बेटा, इस बारे में जरूर सोचूंगा मैं। अर पर ध्यान राखिए किते भाजिए ना, औरां के लालच में ना आइए। औरां के लालच में कोन जांदा, मन्नै तो मेरी शर्त धर दी, तेरा मंत्री पर तेरे बस की हो तो हट के आ जाइए, और नहीं तो राम राम। अरे बेटे, पूरा ख्याल रखांगे, कती चिंता ना करे तू। इलेक्शन तो पहला होणा चाहिए, पाछे नहीं। अरे जमा इलेक्शन सांझे नै मीटिंग बिठा देंगे कती। हाँ, स्कीम एक नंबर की बता दी है जीतण की। वो भी किसे नै फंसाया ही कोन था। तो ढैकड़ ले है, खंडका बांधै है, पीला पीला कुर्ता, आड़ै लीडर बण्या हांडै। म्हारे वोटां पर थम राजनीति करो, इसे तो भट्ठा गोलो ही रही देश का। दलाल घणे इकट्ठे हो गए, आम आदमी तक बातें ना जांदी किमे, ले हर बका बका गिरवा ले हैं। यो काम करवा देगा तो फिर तो किमे वोट देंदे भी सुथरे लागां, याद आओ फलाणा नै यो काम करवाया था, अर बहू आएगी ना, जी सा आ जाएगा। बड़ा बड़ा भूंडा दिमाग ले रहा सै भाई। बता, लोग एक बोतली में डूब जाएं, इस ससुरे की न्यारी ए डिमांड, मेरे बहू दवा दे। बात तो ससुरा सही कहे है, रांडे भी घणे सैं, या कार्रवाई तो बिठाणी पड़ेगी इनकी। हाँ। एक्शन। ये बात बाबू बोले। बाबू। हाँ बेटा। के बात? आंदे रुक्का मारया करदा, सोच में बैठ गया तू तो किमें। अरे के रुक्का मारया करदा बेटा, मन्नै तो इबकै मंत्री हारदा लागै है। क्यों बाबू, इसी के बात होगी? अरे इसी बात के, मेरे यार लोगां की डिमांडां का नी बेरा। एक ट्रक दारू का मंगा लिया, साबत गाम में कंबल बांट दिए बुढ़िया तै। तो और क्या होगा बाबू? और लोगां ये थोड़ा थी चुंदड़ी। फिर और भी कोई मांग रह गई लोगां की भी? और इबकै तो मांग सुन लेगा नी, तेरे भी पांव तले तै जमीन लिकड़ जाएगी। इसी के मांग सै बाबू? और रंडे झंडे ठाए खड़े हैं फूफने। रंडे? हाँ, न्यू कह वोट जब देंगे जब ब्याह करवाओगा, बता। या और बात कहनी पड़ेगी मंत्री तै। एक्शन। बाबू, डिमांड जो पुगण की होया करे ना, वो पुगाई जाया करे। मंत्री किस पर लत्ते गिरवाओगा इबे? बेटा, तन्नै नी बेरा, या सीट आपां नै किसे भी हाल में काढनी सै। अर इस बारे में मंत्री तै बात करनी पड़ेगी। अर जब बात ना करी ना, मंत्री की गुद्दी जाके लागेगी। बाबू, तू भी किसी बात करण रहा? मंत्री किस तरह हारेगा? नोटां की गाड़ी फूक राखी है। अर ये तो एक आधे है ना, कड़ी बिगाड़ हो जाए, सारी डिमांड पूरी थोड़ी होया करे, लेकिन हारे कोनी। अरे बेटे, तू इब तो इस खेल में बालक सै, इस खेल का मन्नै बेरा सै। गाम में 6000 वोट सैं अर 3000 रंडे हैं। जै सारयां की वोट एक जगह पड़गी ना, ठाडा ढोल ठुक जाएगा मंत्री का। या बात तो ठीक है बाबू। चाल खेल जा रहे हैं बेटा, चाल। देख लो बाबू, थारा जिस तरह समझ में आवे ना, ये सीट नहीं जानी चाहिए बस। तन्नै एक बात का बेरा है, दुनिया शेर बनी हांडै है। और इसतै पहले कोई तेरा शिकार कर ले, शिकारी बन जाओ और दबोच लो। ठीक सै बाबू, तेरी नीतियां पे चालांगे, जो तू कहोगा ना, वो ही होगा। ठीक सै, गाड़ी काढ बाहर, मंत्री धोरै इबे चालांगे। ठीक सै बाबू। दीदी, आज के कित प्रोग्राम है? आज के तो सारे ग्रामीण के हैं, शहर का तो कोई कोनी। फिर दीदी, मेरे तो कोई काम कोनी आज, घर चली जाऊं? अच्छा, इलेक्शन सिर पै आ रहे हैं अर तन्नै घर जाण की लग रही। 10 दिन पाछे अपने घर नै रहिए, कोई कोनी बुलावे तन्नै। फिर मैं तो न्यू सोच के कहूँ थी कि गांव में है प्रोग्राम, शहर में तो है ना, मेरा कोई काम ए ना होगा। काम का कुछ कोनी बेरा लागदा, कित तै निकली आवे, उरे ही रह ले, सांझ नै चली जाइए आराम ते। अर हाँ, तू तो कॉलेज में पढ़ी लिखी है, तेरे दोस्त हो गए मित्र प्यारे, अर अपने रिश्तेदारों तै कह के इबकी बार वोट गिरवा दिए, अपनी सरकार लेके आनी है। दीदी, आप टेंशन ना ल्यो, मैंने सारां तै कह रखी है, और मेरे पे जितना होगा ना, उतना सहयोग दूंगी। अर हाँ, एक बात और दीदी, मेरे पूरे गांव की जिम्मेदारी मैं लेऊँ, सारी वोट अपनी तरफ है। सही कहण लाग रही है, अगर एक गांव की जिम्मेदारी तू ले है ना, तो चार गांव की जिम्मेदारी मैं लूँ हूँ। अपनी तो जीत पक्की है, चारों गांव में तो वोट जरूर आवेगी। और हाँ, तू भी बढ़िया नौकरी लागेगी। बस दीदी, मन्नै तो यो ही सहारा दे जाइयो, मैं तो जमा राजी राजी होकर काम करूंगी। कोई ना, सहारा तो तेरे ऊपर हमेशा रहेगा मेरा। अर जा, इब काम कर ले जाके। काम तो के करना, तैयारी कर ल्यूँ जाके नै उड़ै चालण की। ठीक सै, कर ले। अर वा फाइल भी ले लिए। ठीक है दीदी। के बेरा किन्नै धर दिया, किन्नै नी पाण ला रहा। इसा ही दिमाग हो रहा, धर के भूल ज्यूं। अरे सुणै है के? हाँ। ले, 5000 रुपये दे, कल धरे थे आपी नै। 5000 रुपये दे? क्यों, मशीन लाग रही है उरै, रोज की रोज रुपये दे जाऊं? एक तो है ना, थोड़ी आराम तै बोल्या कर, काम सरे मांगू हूँ। के काम है, बता पहले। इलेक्शन में चाहिए हैं, गाम में प्रोग्राम है, ठंडे प्याणे पड़ेंगे। तू मंत्री बणे है, ठंडे प्याणे पड़ेंगे, हैं? ठेका ले रखा है रोज की रोज, फूके जाओ रुपया नै। अरे बावली, वो बनेगा ना, न्यू मान ले मैं मंत्री बनूं हूँ। एक फोन के गेले सारे काम होंगे। हाँ, तेरी जात भी कोन पूछे मने पाछे, भी किन्ना पढ़्या है, किन्ना नहीं। लुगाइयां नै बेरा होगी राजनीति का। सारा। तेरा काम है रोटी पोणा और घर का काम करना। इस तरह मामले में दखल ना दिया कर। जो तेरे ते कहा जा ना वो कर ले। वो 5000 रुपये ला दे बस। इतने रुपये फालतू ना है, और सारा बेरा मन्नै, लुगाइयां तै घर चालै, उछलण लाग रहा इतना। अरे बावली, नोटां में खिला दूंगा तन्नै बनती है। आज लग खिलाया, लियाया कदे सूट? तो भाई कल बनेगा जिदे तो, और सूटां में तेरी कसर रखूंगे। ये तो आई गेड़ा मने, अर तेरा पाछा पर न्यू ए लात लाग गया। कोई पूछे तेरी जात पात में? तो घणी तो बोलना हो, बाबू बाट देखण रहा, गाड़ी लेके जानी है मने, जा काढ के ले आ, एक बार जल्दी जा। कोनी हो रहा रपिये, वे लगा दिए, मैंने लिया ही दो तीन सूट कल। मन्ने लगे तू पागल हो ली, ले आ दे जल्दी, बाबू बाट देखण रहा है। तेरा बाबू बेटा का यो ए काम है, रोज रुपये घर में ले आओ, our new ही फूंके जाओ। घर में भी चाहिए जरूरत है, घर में भी जरूरत हो गई रुपया की तो। एक बात बता, मन्ने किसी चीज की बिसर रहने देगी तू? घर में सारी चीजां की लाइन ला रखी है, एक मांगा है ना, दो लेके दूं। हाँ, जदे परसों रुपये मांगे, जदे दे दिए। अरे बावली, ये आपने इलेक्शन खातर धर रखे हैं। अरे 10 दिन का काम सारा रह रहा है, 10 दिन पाछे नोटे नोट, नोटे नोट कर लिए किमे भी, रोज बहनी चलांगी। अच्छा? हाँ। के दुआ होगा? है तेरी गुदड़ी इतनी? ओ तेरी के, बावल बेटा तू तो जमाए। छक लिया मैं तेरे, कितना माथा मारूं, हर एक बात बताऊं। मन्ने तो पागल होना पड़ेगा। और गांव वाले के माथे मारने पड़ेंगे। एक तू होगी मन्ने पागल करनी। तम तो हो ही पागल, इसमें कोई शक है के? जो दूसरे खातर लूटण लाग रहे हो घर ने। तू मेरे बाबू को टोके मरवाओगी। नू माने कोई ना, अरे बोलो ना रहे हो, तो रुपये ले दे जाके, जा, जा। ले आऊं, क्यों तेंदर कर रहा है जमा। जब मैं बाबू बेटा आ गया मेरे तो। जल्दी ले दे, बाट ना लाओ इतनी। एक बात से खीर बनानी जरूरी है तो। अरे बेटे रांडे, ये रांधा का जे। काका, तन्ने नू बेरा है, कना के चल रहे हैं, दूध बचा था, मैं खीर बना लूंगा। बेटे, जो स्कीम तन्ने बताई थी ना, वो हमारा दिमाग में फिट बैठ गई से। अरे एक काम करिए, पचासों की पचासों वोट म्हारा पानी चाहिए, छुटवा दें तेरा पेंडा चूल्हा के मुंह जलन ते। चाचा, वा बात तो ठीक से, टेम रहंदे रहंदे स्कीम थारे ध्यान में आएगी, लेकिन नू बता, यो काम करवाओ भी का, अक ऊं स्वाद लेना है? मेरी बात सुन बेटी, जै तेरा ताऊ कल ही मंदिर में तेरी माला गलवा दे, फिर तो जच जाएगी तेरे। जच तो जागी, लेकिन तू भी बोली में लड़खड़ाण लग रहा, काका लागा ताऊ बनाण लग रहा। अच्छा रे, तू तो जब मानेगा जब तेरी कुच्ची मार लेगी, हैं? हाँ। कोई ना, कल न तैयार हो लिए, फिर नहा धो के। मैं तो तैयार ही हूँ, ठीक सही से। ले चल मन तो। इब नहीं भाई, देखे, नो जमा मेरे यार, ऐसा के जमा तोड़ लाग रही है यार। नो बता, बहू से किसी के? अरे, बहू की ना पूछे, जमा पानी पियो है ना पानी। हाँ। ये टीम का चमके से। अच्छा। हाँ। देखिए तू, कदे 2 रुपये शक्ल पर 1 किलो पाउडर लिपवा दे। अरे, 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 किसी बोली बात करे है बेटा? अरे, ये किसी आगे जकरा ना करिए। मेरे बिटिया कित्ते ले आऊंगा इतनी बहू? तू तो खास माणस था अपना। एक बात कहूँ तन्ने, मेरी तरफ से जिक्रा मेरे घर ने भी कोन पाओगा। उरे लेके आऊंगा ना, जब ये घर की चौखट नू देखेंगी, हाँ, आज तो लाल लुगड़ी वाली इस घर में भी आएगी। ठीक से बेटे। इन्ना ही बना को लागण दूं, तू जिक्रा मत कर दिए। कदे मेरे तो पहला ओड़ा 70 खसम और खड़े पावे। तू चिंता ना करे, मन्ने भी फिक्र से बहुत घणी। नेता के भारी वोटां ते जिताना से। वोटां ते तो जीत जेगा, दोबारा ले रहे। चल। वोटां ते तो जीत जेगा, लेकिन एक बात कहूँ, काम बनना चाहिए, और काम जे नहीं बनया, तो थारी जमानत जब्त होगी। अरे ओ बेटी के बाप, कह तो दिया, कल ने बरस करे, ये तो बड़ा मत भी छिड़ा आंदा है। क्यों, माणस खा हूँ मैं, हूँ मत छिड़ा माणस का तो बेरा नहीं। तमने मेरा मुंह सूंघना है, मेरा गल में माला गलवानी है, क्या करवाना है, अक वोट करवानी है? मेरी बात सुन ले, आम आम खा लो, पेड़ गिणन की टाल कर दो। अरे ठीक से बेटे, मैं नहीं छेड़ता तने। नो बता। मजा ले। और तो किमें प्रोग्राम कोन करना होगा? ना बेटा, कुछ करिए। नू नहीं कहंदा। वहाँ नेताजी का तो प्रोग्राम कोन करना होगा रे? मैं वो तो करना पड़ेगा मेरे यार। तेरी बाण खाई तो करड़ा काम है। एक बात था, बहू आए पाछे फेरे करूंगा मैं। अरे भाई, बहू दुआन लाग रहा नेताजी, उसका प्रोग्राम भी नहीं करेगा मेरे यार, चाह पानी का? प्रोग्राम तो कर दूंगा, लेकिन उससे पहला बहू आनी चाहिए, नहीं तो टाल से। अरे बेटे, तू चिंता ना करे, कल सांझ ने ले छम छम करती बहू आवेगी और पीढ़े पे बैठेगी। अच्छा। और ले चाचा, यू रोग कटवा दिए तू। सारी उम्र तेरी पैर की जूती बन के रहूंगा मैं। जित का वोट उड़े, जान भी हाजिर है। अरे बेटे, या ही उम्मीद थी मुझे ते। सारे रंडे तेरे हाथ में है, देख लिए मेरे। वो तो मेरा काम है, साला ने एक ने भी कोन जाण दूं। हाँ, सारी ठाडा ढोल ठोक दियो मेरे यार। वो कहने की जरूरत कोनी, वो तो वो हांडे के अपने पैरां की रेत ठांदे नु कहूंगे, "भाई यार, रेत तो संभाल के धर लो, या बहुत काम आओगी।" ठीक से, और न्यू भी पूछ लिए, जे कहीं की जरूरत हो तो एक बार मेरे कान में कह दिए, गाड़ी या ट्रक तरवा रखा है। दारू का? हाँ, और ना, ना, नशा पता नहीं करांगे आपां कोई भी। अच्छा। और ना मैं किसी ने करने दूं। और वो वोटां की ढोंग लाग जाए, पीऊं तो औरां की के, और वोट अपने गेरेंगे। किस लालच में? लाल लुगड़ी वाले के लालच में। बेटा, लेकिन एक बात और सुन ले मेरी, इसा नेता नहीं पाणा। और नेता है ना, दारू प्या प्या के लोगां के घर उजड़वावे, अर अपणा नेता घर बसवावे। इसा नेता भी पाणा आखड़ी। किते दीवा लायक तो लेण दो, जिद्दे अच्छा बतावांगे, नू तो झूठ देश बोल दे। बेटे, तेरे तू बड़ा नोटी है, तेरे के यकीन आवे है, इतना तेरा जाफी बना लेंदी वो, हैं? कोई बात कोनी, जा। ठीक सै, हो ले आज, आज तंग। आज तंग हो ले। बन जाएगा काम, जीत की तसल्ली है। राजनीति वाले तो झूठे हैं सुसरे, कुछ भी कर सके। बाकी नू है, बहू एक बार आ जाएगी ना, फिर तो झूठ कोन बोलदा यो। रिश्ते तो पक्के हो हैं, कच्चे थोड़ी हो हैं। मानना, स्कीमां खातर झूठ बोल दे, फलाना कराऊं, ढिकड़ा कराऊं, वो बनना नहीं। एक आधी स्कीम तो रह जाएगा पेंडिंग, खीर बना लियो हूँ, नहीं तो करड़ा काम हो जाएगा। कितनी देर होगी इस माणस ने बाथरूम में बड़े हुए, निकड़ा कोनी, पूरा 1 घंटा लगा के बड़ गया। और मैंने मशीन लगा रखी, कपड़े धोऊं थी, नहाए कोनी के भी लगे। नहा लिया, क्यों कलेश करण लाग रही है? कपड़े लेने थे मैंने इसमें तै, बाथरूम में तै, मशीन लगा रखी, धोऊं थी, लेट होने लाग रही हूँ मैं। तो नहा के तो लिकड़ूंगा, नोए कलेश करण लाग रही। इतनी देर में कौन नहाया करे? लुगाई भी कौन सिंगार करती इतनी देर में तो? 10 मिनट सारी हुई है, लैटरिन भी गया हूँ, नहाया भी सूं, कलेश कर दिया। किम्मे शरीर ने हिला लिया करो, काम की भी बहुत शिकायत आण लाग रही है थारी। तन्ने बेरा कितना काम है, सारा काम मैं करूँ और तेरा बाबू करके दे के? जड़ै मैं लाग रहा हूँ ना, उठै 10 आदमियां का काम है और हम ही तो दो जने हाँ। तो फिर के हो गया? लागे रहो, ओड़ी चिपक जाओ, ठीक सै, पक्के हो इतने तक, फिर कोई भड़क कोनी। तो लाग तो रहा, और किस तरह लागूं? ठीक सै, साइड हो जाओ, कपड़े धो लो, मैंने वार होण लाग रही। थक जाएगी तो मेरी खातर भी टाइम काढ दे थोड़ा बहुत। अच्छा, इब मैं यो काम देखूं, थारे खातर टाइम काढ के बैठूं? ओ तेरे, काम होंदा रहेगा, थोड़ा बहुत घर कानी भी देख लिया कर। घर कानी देख रख्या है मैंने, सारा काम करके जाऊं हूँ घर का। बताइयो कित कमी छोड़ू हूँ? तो मेरी खातर भी तो टाइम काढ थोड़ा बहुत। के काढूं थारी खातर टाइम? आ जा एक बारी, काम है तेरे ते। मन्ने बात बताओ, मेरा काम पड़ा है सारा का सारा। ओ तेरी के, बात बता दूंगा तो जल्दबाजी ना करत है। मेरे यार की शादी है और सवेरे वक्त ते तैयार हो लिए और उठै जाना है। सवेरे तैयार हो लिए? हाँ। मेरे पे कोन टाइम है, नेता आवेगा, ठीक है, रैली में जाना है उसकी। तो तन्ने नेता पहले है, अक मैं पहले हूँ? सबसे पहले मेरे लिए नेता है, ठीक सै। ये भी इलेक्शन चलण लाग रहे हैं, मन्ने सबसे ज्यादा जरूरी काम वो उनका करना। उनका है जरूरी काम, मैं तेरा किमें लागदा है कोनी। आच्छी लुगाई है भाई तै, मैं दूसरा ब्याह कर लूं तो उसे करे जाइए। कर लो, इलेक्शन खत्म होए पाछे फिर आपां दोनों फिर चालेंगे घूमण। इतना तक भड़क ना दो, पहले ही बहुत भड़क हो रही है, कदे पार्टी की, कदे मुंशी की, कदे किसे की, कदे किसे की। तो इतना मेरी खातर दूसरी लुगाई छोड़ दे, इतना मेरी खातर दूसरी लुगाई छोड़ दे, तेरे पर तो टाइम सै कोनी। बकवासबाजी तो करो कोना, मैं कोई अपने खातर कोनी फिर रही बाजी। अर मेरी मेहनत के कारण तुम नौकरी लाग रहे हो और फिर भी चौड़बाजी करण लाग रहे। इसका मतलब तो सारे काम लुगाइयां तै हो हैं, म्हारी तो कोई वैल्यू ही कोनी आदमी की। थम नू बताओ, जो उसकी घरआली जद मेरी सहेली है, तो उसने मेरे पे जिम्मेदारी छोड़ रखी, तो वा तो मन्ने करनी पड़ेगी पूरी। तो या बात पहले नहीं कह दिया आराम तै, मैं इतना दबाव ए कोन दूं तेरे पे। तो तुम समझते तो कोनी, या बात तो थमने खुद समझनी चाहिए कि इलेक्शन चलण लाग रहे, कदी कोई सी पार्टी, कदी कोई सी, कदी कोई सी, संभालनी पड़े है मन्ने। और अगर जो थम थोड़ा बहुत इस बारे में जानते, तो मैं थमने भी अपनी गेल ले जांदी, लेकिन थम जानते तो कोनी इस बारे में कुछ। तो प्यार तै बोलो ना, तो मैं सारी बात समझूं। तो आप गुस्सा में हो ही रहे। ठीक सै, वो कपड़े पड़े हैं मशीन में, वे धो दियो। अच्छा, कपड़े भी मैं ही धोऊं? मैं लेट होने लाग रही हूँ, थोड़ा समझने की कोशिश कर लो ना। कपड़े मैं धोऊंगा ना, तो फिर लुगाई मेरे धोरै दूसरी ही रहेगी, तै कोनी रहो ना। ठीक सै, दूसरी ले आइयो, मेरी तो पार्टी बाहर देखण लाग रही है, मन्ने जाण दो। करड़ा काम हूँ भाई इस लुगाई का, या कोन डटन है पार्टी पे, या तो मरगी कती। चाचा। हाँ बेटा। और तो कोन था कोई बदले इसके? अरे तू क्यां नै खाया? ये मन्ने अपना काम कर दिया सै, इब तू ध्यान रखिए मेरा काम के सै। ठीक सै तो। नहीं तो उस फैक्ट्री के भी ताले बड़वा दूंगा। किसी बात करण रहा काका? इब तो ना ये पर्ची भी कोन जाण द्यां, और पर्ची बातां छोड़, प्रोग्राम में कोन होण दूं किसे साला का मैं। किसान, ध्यान रखिए, प्रोग्राम भी करना नेताजी का, चाय पानी का। हाँ, हाँ, आज शाम ना करो, तड़कै करवा। चल कोई ना, तड़कै कर लिए भाई। हाँ, और के, इबे तो ये बेचारी नई नई आई है, क्यों आंदे साथ ही सारे बर्तन भांडे मंजवा हो। ठीक सै बेटा, चाल भीतर। एक बात और सुन लिए। के? कानो कान खबर ना दी किसे तक। अरे मैं तो कोन देंदा हूँ, नहीं, आड़ै इसे थी पूछताछ खातर लुगाइयां के चक्कर काटने चालू हो जाएंगे आड़ै। ठीक सै, मैं आपे हैंडल कर लूंगा, तू चिंता ना करे किसी बात की। हाँ। ठीक। ठीक है, तो कोई बात ना काका, चाय बनवाऊं के? देख बेटा, मन्ने तो कर दिया अपना काम पक्का, और चा चू नै तो रहने दे, ये मैं जाके इलेक्शन की तैयारी नै देखूं, के माहौल तोल चाल रहा, ठीक सै? चिंता ना कर काका, तू काम नै संभाल, मैं एक बार आऊँ घंटे एक में। ठीक सै बेटे। ठीक है, चल स्याणी। आ जाओ जी, ये हमारा ही कमरा है जी, पूरा मकान है मेरा तो। बेरा है, यो मकान एक बीरबानी की वजह तै ही इसा खंडर सा लग गया है, क्योंकि मर्द माणस कितनी साफ सफाई रख सकै है। मानो, जे इस तरह घर गृहस्थी बढ़िया चालण है, तो एकला माणस से कोनी हाथ आवै, उसमें बीरबानी की जरूरत पड़ै। और घर में साफ सफाई, खाणा खूणा बणाणा, ये तो लेडीज महकमा है, तम ही कर सको हो। ठीक है जी, मैं घर का सारा काम कर लूंगी, सारा घर खुद ही संभाल लूंगी। जी, कोई बात कोनी है, अकेली कोनी छोड़ूं जी आपनै, आपकी मैं गेल मदद करया करूंगा। काम तो सारा ही करणा आवै मन्नै। ना जी, कोई बात कोनी, मैं आपे काम कर लिया करूंगी, आपनै काम करण की कोई जरूरत कोनी है। हाँ जी, कोई दिक्कत नहीं है, काम में तो कोई माड़ा ना होंदा, मैं कर लूं चाहे आप कर लो, सै तो अपणा है, लेकिन एक न्यू हो जाएगा कि इब तो मेरा घर का ताला हा खुल गया, नन्हे मुन्ने बच्चे हो जाएंगे, आंगण में खेलते हांडेंगे, उनकी किलकारी ही सुण के ना एक आनंद सी काया हो जाए। सुनो। हाँ। मेरी एक मजबूरी है। आपकी? हाँ, मैं आपसे एक बात कहना चाहूँ। हाँ जी, बताओ, के बात सै? बात न्यू है जी, घर नै तो मैं अपने आप संभाल लूंगी, काम भी खुद कर लूंगी, बस जो पति पत्नी का रिश्ता होवै ना, मैं वो ना निभा पाऊँ इब्बे। क्यों जी, क्या दिक्कत होगी? दिक्कत न्यू है, मैंने एक मन्नत मांगी थी 10 दिन खातर, अर वा 10 दिन में पूरी हो जावेगी। अर फिर तो न्यू है जी, पूरी उम्र एक के साथ ना रहणा है, 10 से दिन की तो बात है बस। अच्छा, या बात सै, कोई बात ना जी, जड़ै इतने दिन लिकड़ गए और 10-12 दिन और सही। लेकिन एक बात सुणो। बोलो। मेरी तरफ तो आपनै कोई शिकायत नहीं है, आपको कोई तकलीफ है, दुख है, मेरे ती बताओगे आप, मैं आपका साझीदारी हूँ आज के बाद में, ठीक है ना? ठीक है। अकेले कोनी हो आप, जो भी समस्या लगे ना बताओ। जी, मैं अकेली ना हूँ, जब तो मैंने आप तै बताया, अपना समझ के बताया है। हाँ, हाँ, ठीक है जी, कोई बात कोनी। फिर एक काम कर लिया, मैं आज आप पहली पहली बार आए हो, आपनै इतना पता नहीं होगा, मैं आप खातर ठंडा ठंडा पाणी ले आऊँ हूँ। और आप टेंशन ना लियो, मैं अपने आप पे कर लूंगी सारा। और जाओगा कित, सारा रसोई में धरया होगा। हाँ, रसोई में धरया। लो, मैं ले आऊँ आप ती चाय बना के। ठीक है जी। और टेंशन ना लियो। ओके जी। देखी जाएगी भाई, तो काम चाल लगा। चलो फिर भी हो जाया कर कई बार दिक्कत। 5-10 दिन की मन्नत सै, क्यां की मन्नत मांगी थी बेरा ना कि मैंने ये आए 10 दिन तो। गोबर तो घाल दिया कोनी, ना कौन सा दिखे, दोनों तांसले भर दिए। के बेरा कद लगावेंगे, उन्हें तो फुर्सत मिले जद नहीं काम तै। ए बेटा चंपू, ये गोबर गाबर फेर गेर लिए, पहले पांच सात कप चाय के बना दे, एक बार चाल के घरां। क्यां खातर बना दूं बाबू? ए बेटे, वो वर्कर आ रहे हैं नेताजी के। थारे तो न्यू ए आओगे, न्यू ए जाओगे, मैं तो सारी हाण भांडे मांजण में रह जाऊंगी। आए बेटी, इतनी ताती क्यां नै होवै है बता, दो कप चाय आएगी तो कहा है? ना, और तो किमे कहे कोनी, मन्नै तो किमे काम है कोनी, न्यू कोनी गोबर गाबर चका दिया। एक तो वो तेरा बेटा लिकड़ के चल जाए सवेरे, अरे ऊपर तो छाती फूका तम राखो। ए कोई ना बेटा, 10 एक दिन का मामला रह रहा you, Netaji बणे और काम फिर हम घरां ए नहीं रहांगे सारी हाण। हाँ, फिर उनके गेला गेला न्यू फिरे जाइयो, हाँ, यो बन गया इब, यो बन गया इब। आए बेटी, मैं तो जाऊंगा, संदीप तो घरां रहेगा, उस पर नलवा दिए के तू ही नलवावेगी बता। किते ना किमे करवाणा मन्नै, अगर घरां रह के भी कौन सा काम कर लोगे तम, न्यू छाती फूकोगे। ए बेटी, तू तो खामखा औखी हो रही है, भले माणसां के घरां आया करें मेहमान। मैं औखी कोनी हो रही, तमने बना राखी है। सारी हाण चा, कदे पाणी, कदे रोटी, इन्हें कामां में रह जाऊं। न्यू कोनी देखदे, खेत में कपास धोली हो रही है, जाके चुगाई आली लगा दियां। ए बेटी, ओ काम भी चुगदी चगदी रहेगी, बात तो फिर करवा लेंगे। रहेगी, जब आ खिंड जे नी कपास खुड्डा में, जब चुगा लियो, फिर तो कोई चुगाई आली भी कोनी पावे। आज ये बाप बेटे छाती फूकण ने, बेरा नी, आपे गेर के आणा पड़ेगा। चके भी कोनी जावे, और एक काम कर लूंगी। ताऊ राम राम है। अरे राम राम बेटे, सुणा। तू बहुत रिश्ते करावे, हमारा भी करवा दे कोए रिश्ता। अरे किसका रिश्ता करा दिया, किन्नै बहका दिया तू? होगा प्रदीप का करवा दिया रा हरीश का बन्नो। प्रदीप का करा दिया? और तन्ने तो करवाया है। मेरा नाम कुण ले था? उड़े श्याम मंदिर में देखे थे, दो छोरी अर तू अर एक वो प्रदीप माला घालते। एक बात बता बेटा, तन्नै नू कोनी बेरा, मैं गाम का मौजूद आदमी हूँ, कोई भी बुला सके है, वा तो उनकी रिश्तेदारी में थी कोई छोरी। आज तो पहला ना आई उनकी कोई रिश्तेदारी में दूंगा रिश्ता करवाने। अरे बेटा, मौत कर सका, ये लगा नहीं बेरा लाग्या करता, कुट बाज जावे। कोई ना, तो आज ना दो दिन पाछे बेरा लाग जागा। अच्छा बेटा, तन्ने नू तो बेरा होगा, अपनी वोट गिरनी है, बंट तो री होगी तेरी? बंट री सै। फिर बेटा ध्यान राखिए अपना। मैं इब ध्यान कोन राखूं? क्यां तै बेटा? मेरा ब्याह करवा दे, रिश्ता करवा दे, जब वोट गेर देवां मैं दो। अरे रिश्ता करवा दे बेटा, नू करिए। नेता ने बन लेण दे। हाँ। एक ट्रक बहुआं का आवेगा, ठीक है? और तेरा भी काम बनवा दूंगा मैं। ठीक सै ताऊ, चिंता ना मान्ने, ड्रेस बदल बदल के जाऊंगा मैं तो, कई वोट गेर आऊंगा। ठीक सै बेटा, या ही उम्मीद थी मन्ने तेरे ते। सुन ताऊ, बहू आणी चाहिए प्रदीप आली बरगी, मन्ने सारा बेरा है, तन्ने करवा राख्या होगा ब्याह, घणी बातां ना चपड़ रे। बेटा, जब तन्ने बेरा ही पाट गया, तो तेरे बहू मेरे बेटे की इसी ले आऊंगा। न्यू चालेगी कती मुर्गा की ढाला, न्यू, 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 जी सा आ जाएगा। कोई ना ताऊ, जब वोट भी न्यू आऊंगी, टू, टू, टू करदी आऊंगी। अरे बेटे, वाह, मौज कर दी तन्ने। फिर ख्याल राखिए। ख्याल ताऊ फुल है। निशान का तन्ने बेरा ही सै। हाँ, बेरा निशान का तो। ठीक सै बेटे, जा। ठीक सै ताऊ। बेरा नी, यो टाइम क्यूकर कटेगा? मन्ने भी आच्छे पंगे में पैर फंसाया। नैना। ठीक है दीदी? हाँ, मैं तो ठीक सूं, लेकिन तड़के 8 बजे तै पहले सारी वोट अपनी पड़ जानी चाहिए पहले, और 7 बजे मुझे तू वहां पानी चाहिए। मैं तो पहुंच जाऊंगी, और वोट की टेंशन ना लो, वोट सारी गिरेंगी। बस फिर ठीक है, लेकिन 7 बजे पहुंच जाइए, कदी लेट हो जा। दीदी, मेरे मन में तो एक टेंशन है, कदी इन वोटां के चक्कर में मैं याड़े ना फंस जाऊं। तू किस तरह फंस जाएगी? किसी बावली बावली बात करण लाग रही है। जिसा मैंने कहा है ना, बस तू वैसा ही कर। टेंशन तो इस बात की दीदी, ये उल्टी खोपड़ी का लागे है, और मैं याड़े कोन्या आऊं, काल जाने के बाद मैं उड़े की उड़े जाऊंगी। तो तन्ने कह कौन रहा है कि तू उरा आवेगी? तू टेंशन ना ले, मैंने सारा इंतजाम कर रखा है तेरा, ठीक सै? हाँ दीदी, बस यो इंतजाम राखियो, और मैं याड़े आगी ना उल्टी ना जा पाऊं, मन्ने तो नू लागे है। पागल हो रही है के? इसका बस एक सौदा होया था, यो ब्याह कोनी, ठीक है? राम तै बोल दीदी, ना लाग रहा है। वो उरे है ही कोनी, वो तो मैंने भेज दिया था गुलाब पर फोन करके। अच्छा, फिर ठीक है दीदी। चाह चू बनाऊं या ना बनाऊं? पी ले चाह तो, इतनी दूर तै आई है मेरे ते मिलण। चाह तो तू रहण दे, ठीक सै? लेकिन जो तेरे ते कही है ना, तड़के 7 बजे पहुंच जाइए वहां। वोट सबसे पहले अपनी पड़नी चाहिए, नी बताण लाग रही हूँ, सारी की सारी टीम मेरे ते गालियां सुनावेगी तेरे वजह ते। दीदी, तम 7 बजे कहो ना, मैं 6 बजे आ जाऊंगी, क्यां ना टेंशन ले रहे हो? बस इस बात का तो मन्ने तेरे पे भरोसा है, क्योंकि तू मेरे भरोसे पे हमेशा खरी उतरी, और मैं भी तेरा भरोसा कदे टूटण ना दूं। इसके भरोसे मैं तन्ने छोड़ दूं, पागल है के? हाँ दीदी। चल ठीक सै, इब मैं निकलूं हूँ, और भी काम बतेरे हैं मन्ने, ठीक है? ठीक है। आज तक तो ये प्लान सक्सेसफुल रहे हैं। हे भगवान, बस एक दिन की और टेक राख लिए, आगे इसे गलत काम कोनी करूँ। हो गया, सरपंच तै तो बात सही। हाँ, प्रदीप भाई। अरे नू बता, तेरे ती मन्ने नू कही थी घरां पै आइए रे। अरे मैं तो तन्ने देखूं था। मन्ने क्यां देखदा हांडे है? भाई एकला एकला ब्याह करा गया रे, बताई भी कोनी। हाँ मेरे यार, सुन, ब्याह तो तेरा भी हो जाएगा। 2 दिन का टाइम दे, तड़कै वोट गेरने हैं। अच्छा। हाँ। देखिए कदे पाछा फिर धोखा जी, वोट गेर दिया, फिर पाछा मायने पलट जे बात ने। किमे बात कोन पलटे, ज्यूकर मेरा तुक्का लाग रहा है ना, न्यू तेरा तुक्का लगवा दूंगा। लेकिन एक बात सुन ले। के करना पड़ेगा? थारे चार घरां में तम तीन हो रांडे। हाँ। तीनों के वोट पड़ने चाहिए। वोट तो गिरवाई दें, वोटां की कोई बात ही कोई नहीं। अर गेला औरां के लगदे हो ना, हैं। वो भी सरकवा दे, जीत जाएगा ना। बढ़िया काम होना गाम में, एक ने भी कुआरा नहीं मरने देंगे। वोट तो और 100 गिरवाई दूं मैं, मगर तेरी बात पे खरा रहिए। मेरी बात पे खरा है, इसकी छोटी बाण है। तेरे तो पक्की ल्याऊंगा मैं, चिंता ना करे। कड़ियां न कड़ियां जरूर जुगाड़ करना है। अरे कर देंगे फिर, जिद्दे तो मन्ने पां फंसाया है। नहीं तो ये गुलाबा के हाथ आने का था। अच्छा। मैं तो जमा ए कोन था, और या स्कीम ए मैं लेके आया था, और थारा कड़े अक्ल थी, तम तो वो बीए एमए कर रहे हो। कैंडिडेट ना आण कोन दिया, स्कीम बहुत गजब की सै या। और के यार, एक नंबर की स्कीम है, ऐसे तो ढूंढ बच जाएंगे लोगों के। और तो ये के काम करवाओ थे, गाल गुल तो सारी पक्की पड़ी है, अपन के सर फुड़ाना है। बहू आ जाएगी ना, घर घर सी तो बढ़ा गया, कोई कुआरा तो कोनी मरेगा। अब न्याल हो जाएंगे, गंगा नहाए जाएंगे भाई। ठीक सै ना? इस बार की तो बातें कोनी। कोई बात कोनी है। या तो पहला आ जांदी नी तो और बढ़िया हो जांदा। अरे पहला लेणी ए तो कोन था कोई, मेरे बरग्यां ने मौका तो कोन देंदे बोलण ने। ये मौका मिला मन्ने बोलण का, तो मन्ने तख्ता ही पलट दिया। तो नू कर, घरां जा और तैयारी कर, जितने गिरवाए जाने उतने गिरवा दिए, 9 बजे तक पूरी लीड बनानी है। ठीक सै? ठीक सै भाई, चिंता ना कर। बेरा मेरे कर्म में के लिख राख्या सै। ओ भगवान, एक आस औलाद दे दे, तो भी किमे इज्जत हो जा। ऊं तो कदर सै कोनी इस माणस नै मेरी। जमा काली चाब काकी। हाँ। राम राम। राम राम। किसे बरड़ाण लाग रही है? के बात होई? के करेगी इस क्रेशर का? ए रेखा, वो मिस्त्री आ रहा है, चाकी रवाई है। न्यू बोला, थोड़ा क्रेशर लिया, काढ़ जागा मैं के, बेरा भी पाट जागा चाकी का, किसा चून बनाओगी, ना फेर चक्कर काटने पड़ेंगे। काकी, या बात तो ठीक सै, पर बेरा ना क्यूं थारी आवाज तै इसा लागे है, जणू थारी आसंग ना हो। ठीक है रेखा, आसंग तो मेरी कोनी, अर आसंग हो भी कोनी मेरी इस जन्म में, मरी ए ठीक होंगी मैं तो। आए काकी, इसी बात क्यां ती कहण लाग रही है? ये तो मेरा काका भी ठीक ठाक लागा था, मन्नै फेट्या था, डांगर बांध के आई हूँ घेर में। मैं कहा ले काका दिख्या, फिर तेरी याद आ गई, मैं कहा जांदी जांदी काकी नै और फेट लूं, फिर तू आड़ै बारणे बैठी पागी। के करूं तो, बाहर भी 2 मिनट लिकड़ ल्यूं ना, वा भी दूभर हो जा मेरी तो। अर औरां नै तो वो ठीक ठाक लागे है, बस मेरे खातर कोन्या ठीक। ना काकी, न्यू तो मेरी माँ बतावै थी, बेरा क्यां ती कोनी। पर तू किमे कर उस काका का, अपणे घरां बता, मेरे मामा अर नै कह, न्यू के काम चालै है? हाय, तेरे लेखा मन्नै किसे आगे किमे कही है ना, दूणा और दुख हो जा हमने तो। और किसे नै कह दूं ना, कोई आके कह दे, तो वो डंडा बाजे है घर में। और आज तो मेरे निरी मारी। और मैं तन्नै कहूँ, तेरे सुसरे नै कह दिए, म्हारे घरां ना आवै बेबे। और बड़ा आदमी की टणक सी तार लेगा, थोड़ी सी देर लगेगी उसनै तो। अच्छा, आए काकी, फिर एक बात बता, न्यू कितने एक दिन बर्दाश्त करेगी तू? के करूं तो, कित जाऊं? अरे पहले तो नू ना कहा करता, इब नू कह, तन्नै तो मेरी वंश बेल मिटा राखी सै, के सुख सै तेरा, लिकड़ जा इस घर तै। अर लुगाई नै तो दो ही राह होया करै, के पीहर के सासरा। पीहर जाके बैठ जाऊं तो उड़ै भी वाए बात सै, सूखी रोटी ना मिल्या करै बेटी नै, एक दो दिन जा तो अच्छी लाग्या करै, रोज रहणा भी अच्छी बात कोनी। फिर या तो मेरे काका नै सोचणी चाहिए, अपणे सुथरा ढाळ तू सारा काम संभाल ली, घर संभाल रही है, अर सुथरा ढाळ ड्यूटी आळा कै तू ब्याह राखी, फिर भी वो इस ढाळ कदर नहीं करता तेरी। ये ड्यूटी आळा, उन रुपयां का के करूं? हैं? वो क्या करन? इसा सोने का के करे जो कानां नै तोड़े? हैं? 1 मिनट की भी सुख की सांस कोनी रेखा मन्नै, ये भी जा, 1 मिनट फालतू अड़ै लागी नै आ गया, तो अड़ै ही कलेश तार देगा। जै तो कहूँ बेटी। तो मेरे पापा के भी ना मानता वो? पापा की, तेरे सुसरे नै किमे कह दी ना, जब वो तो आके नू बोला, तू सै आगे जाके रानी रोणी रो। वो के लागे तेरा, बता। फिर नू कह, के बात होगी, म्हारे घर क्यां कै तो बताऊंगी, नू कह तेरा भाई सै। हाँ, नू बोला, कौन भाई, किसका भाई? जब घर तै बाहर लिकड़ी, तेरे गट्ट्यां नै तोड़ दूंगा। ना काकी, नू कहे तै काम ना चालै। इब जांदी है बाबू नै सुथरा ढाळ कहूंगी अर बढ़िया ढाळ समझा के जावैगा काका नै। न्यू तो तू घुट घुट के मर जाएगी एकली कती। हाय रेखा, तेरे बाबू कै कह तै कै मिनट रुक जाएगा, 10 मिनट रुक जाएगा, 15 मिनट। सब दिन तो तेरा बाबू कोनी बैठा रहे, अर उसको जांदी है, फिर उसके वे काम। अर जब थम न्यू चाहो अक काकी मर जा, तो वा बात अलग सै। ना काकी, हम क्यों चाहवांगे मर जा? ले, तू नाटै है तो ले मैं टाल कर दूंगी। और गेर ले, मैं भी बाबू कै रोटी घाल लूंगी। ठीक सै ले, वो भी मेरी जिंदगी तो मौत तै बदतर हो रही। मौत आ जा तो पैंडा तो छूट गया। 4 बजे खड़ी होगी। और बेरा किन्ने की तैयारी है? अरे तन्नै बेरा कोनी के आज इलेक्शन सै, वोट बड़न लाग रहे हैं, तू कित थी? मैं तो मेरा काम लाग रही हूँ, तेरे ढाळ बेली कोनी। अरे महारानी, आज यो काम था पोलिंग आळा। अरे एक तो हाथ ला ला के के बात करे करे, सीधा मुंह तै बात कोनी होवे तेरे तै। तै सीधे मुंह तै कोनी समझदी, मन्नै नू कही थी तेरे ती, 4 बजे उठ के ना अपना सारा काम करके पोलिंग करवानी है, सारी लुगाइयां नै इकट्ठी करके वोट गिरवाने हैं। वे तेरे कोनी समझ में आवे। 4 बजे मैं क्यों उठूं? मन्नै के हळ में जुड़ना है के? हैं? मेरा काम मैं खुद करण लाग रही हूँ, मन्नै समझाण की जरूरत नहीं है। महारानी, सारे गेल लागांगे ना, जिदे या पोलिंग होगी और जिदे अपना नेता बणाएगा। हाँ, थारे बहकाए बहकाए उन लुगाइयां के गेला चुटली पढ़ा लियूं मैं। तम तो बेरा नी के के बात उठ गया हो, थारे पे कोई बात पूरी कोनी होवे, और मैं झूठे हुंकारे भरती कोनी। तन्नै झूठे बण की कहवै कौन है? सारे वादे पूरे करांगे। अरे महारानी, 5 साल की मेहनत करोड़ी खराब जागी, एक के दिन का काम सै और सिर्फ ना 2-4 घंटे का काम है, करवा दे यो। मन्नै इतना टाइम नहीं है, खेत में तो कपास धोली हो रही है, थारे ये इलेक्शन ही कोनी खत्म होण लाग रहे। बढ़िया ही तो ले आऊंगा मैं कपास चुगण वाली, और उस पर चुगवा लूंगा, तू ये इलेक्शन करवा दे बस। कद चुगा लेगा, जे सारी कपास खिंड लेगी नीचे? तेरे ध्यान में कोनी आवे कोई भी बात। मेरे सारी आ रही है, मन्नै तो नू कोनी बेरा, तेरे भेजे में के भरया है? मेरे भेजे में सही भरया है, मन्नै घर का काम और खेत का काम दो ही दिखे, नी डांगरां का, थारली तरियां न्यू हांडण का काम कोनी दिखता। यो सारी उम्र इन करना है। अरे क्यों बिना काम करे करा पाणी फेरे है? अर ओड़े जाए तो तन्ने के मिल जाएगा, न्यू बताइए मन्ने। जितनी मेहनत करांगे ना, उतने वोट बढ़ेंगे। नू कोनी मैं भी घर नै बैठ जाऊं, तू भी घर नै बैठ जा। जो अपने यारे प्यारे हैं, अपनी आंख्यां देख के वोट गेरेंगे। वोट गिरवा देगा, के देओगे तन्ने अगले? धक्के मारेंगे आखिर में। ओ तेरी का। मान जा तू। नू कहा करा भाई, भैंस का आगे बीन बजाणी। करड़े काम है भाई तेरे तो। एक तो बाबू देख ले, 3 दिन हो गए घर तै लिकड़े, घर का ख्याल ही कोनी उसने। बाबू ठीक काम लग रहा है, मन्ने ना समझा के बाबू के करण लग रहा है। या ए मेहनत काम आओगी, पिछली तो गई। और जो ये टेंडर मिला ना मन्ने, गलियां के, पंचायतां के, धर्मशाला के, वो सारे विधायक के कारण मिला है। और जो इस गाड़ी में रोज भैणी घूमा है ना, या उससे की बदौलत है, नहीं तो टेम्पो में धक्के खांदी जा रे। बस रहण दे, घणा ज्ञान ना देवे। रुपया ही कह दो, कदे मांग लियो, जद तो कहेगा मेरे धोरे तो एक आना ही कोनी, खाता में तो है ही कोनी रुपये। तू इलेक्शन में लाग लिए। ओए, ओए, किस दिन है तेरे को ना? इलेक्शन तो पहले भी मांगे थे मन्ने। जिद्दी है ना, झोली भर जाएगी, नू पेटी भर जाएगी, मान तो ले मेरी। ये पेटी नी, तू कल्ला ही भर ले, मेरा दिमाग ना खराब करे। और जिस दिन मन्ने जरूरत हो नी, उस दिन दे दिए, देख ल्यूंगी। के सुनूं? कौन चल रहा है? लुगाइयां तो तू ही ले आओगी। मेरे कन कोनी टाइम इतना तेरे गेला माथा खराब करना है, जा तू कल्ला। एक काम करिए, मैं तो जाऊं, आगे आगे राजी है, मैं पड़ी ना रही। बेरा नी कित जा रहा है, किस टाइम आओगा, कोई उसका बता ना देवे। क्या दिखा? ये क्या बात होगी? बस जी, आपकी बाट देखूं थी। कित जी लागे इतने बड़े घर में इकल्ली का। हाँ, या बात ठीक कही तन्ने, कित जी लागे। अरे मैं को काम चल्या गया था, वो चाचा गुलाबा ने रिश्ता करवा दिया था, तो इब अपना फर्ज बना कि मदद करां। जो जो मेरे हाथ में थे ना, जो तेरे यारे प्यारे, सारयां की पक्की करे नू गांठ मार दी। मखा ने पत्ता भी नहीं हलना चाहिए। पक्की तो कराए, एक काम करियो, सुबेरे सारां ने लेके 7 बजे चले जाइयो। चले के जाइयो, 7 बजे पहुंचना है उड़े। अरे तू तो 7 बजे ही कहो है, मैं तो 6 बजे चले जाऊंगा। और जे रात ने बुलावा आवेगा उनकी रोटी पानी की, चाय पानी खातर, तो रात ने भी सेवा खातर तैयार सूं, क्योंकि मेरा तो बंद घर था, वो खुल गया। ये मेरा फर्ज बना है कि मैं भी उनकी बातां पे खरा उतरूं। मैं भी न्यू चाहूँ थी कि आप एक तो चार आदमी मदद करे, एक 10 आदमी करे, फर्क तो पड़े है। या बात सही कह, तो संगठन जिदे बण्या करे, जिदे दो तो चार और चार तो 40 होंगे सीधे। गाम में है ना, पूरी हवा चला रखी है, कोई कमी नहीं छोड़ांगे। 250-300 तो रंडे हैं एक ग्रुप में, और ग्रुप से हमारा छह, फड़ा ले तू, दो तो भी ऊपर बैठेंगे। ब्याह ही कोनी होए, आध्या की उम्र की, के बेरा को छोड़ के चलेगी। जमीन थोड़ी है ना गाम का, और पढ़ी लिखी भी कम से, नौकरी नाकरी है नहीं, अच्छा रोजगार हो ना जिस गाम में, उड़े ब्याह शादी ज्यादा हो जाया करे। लेकिन ये तो के बताऊं, जो भी है थारे सामने है। हाँ जी, उनने भी आप तै जबे कही है, जद उनने आप तै भरोसा था। हाँ, जिदे तो विश्वास पे तो दुनिया कायम है, विश्वास तो कितने कितने रखना पड़ेगा। और मैं इन बातां का खरया हूँ, मैं कोई बात ओट लूंगा ना, उस बात तो मुकरूं कोनी, चाहे मेरी जान चली जाओ। या तो एक ब्याह की बात से, कोई बात नहीं है। अरे वो भी वोट तो गिरना ही था, मेरा घर खुल गया। मैं तो यू काम सारी उम्र और मेरे बेटा बेटियां ने भी कहा करूंगा, अक बेटा फलाना आदमी आ जाए ना, उसका कहना ना मोड़ियो, उसने तो बहुत बढ़िया काम करवा रखा है। ठीक से? ठीक है जी। ये थोड़ी ही चाय बनाओगी? चाय की तो छोड़ो, मैंने रोटी घाल रखी है, एक बार रोटी खा लो, मैं चाय ले आऊं बना के। चाय ना फिर फूक दे सुसरी, तन्ने खा ली रोटी? ना, मन्ने तो कोन्या खाई। कोई बात नहीं, इकट्ठे खावांगे, एक बुड़की तू खाइए, एक मैं खाऊंगा, ठीक से? उस तन्ने को अगर प्यार बढ़ेगा। चल। बेरा ही कोनी, कितना टाइम लग गया होगी। ओहो, भाभी राम राम। राम राम। नू बता, म्हारे आली कोनी आई के तेरे के लिया? मैं मुंह देखदी हांडू के, मेरा दिमाग खराब ना करे देवर। एक तो तेरे भाई ने और उसने तेरे ताऊ ने दिमाग खराब कर रखा है, ऊपर ते तू और टोकण लग गया। टोकण की बात कही थी माँ, तू भी जा रही थी वोट पोलिंग पे, ओड़े देखी हो तो गेल आंदी। अच्छा न्यू बता, ओड़े जा रही थी तो सबका थोबड़ा देखूं के मैं, किसकी किसकी लुगाई आ रही है? भैया तो गलत टिकट कट गई। कोई बात कोनी भाभी, गलती होगी, टोक ली। कट रही है ये। मेरा नहीं करता आज मुंह। मन्ने देख के लेनी पड़ेगी दिखा ढंग। बेरा को ना तो फोन ठाण लाई रही, के बिजली पड़गी, इसी के जमाए आखिरी तक रहोगी। फोन ठा ले यार। कितनी घंटी की मार ली है, नू भी ना। हेलो। कित ओड़ चले गए तमे? मैं तो बाट देखण लाग रहा हूँ। बाट देखण लाग रहे हो? हाँ जी, आप स्कूल में भी कोनी थे। ते मैं तो जा ली अपने, इब मेरा के काम? रे कित जा ली तू? जित मन्ने जाना चाहिए था। कमाल की बात। बाट देखण का कोई फायदा कोनी। क्यों? म्हारा जो काम था, हमने कर लिया। हमने वोट गिरवाणी थी, वो म्हारी गिरे ली, क्योंकि इस गांव में रांडे घणे थे। मेरी बात सुन ले नैना, यू कोई गुड्डा गुड्डियां खेल कोनी, आपां ने मंदिर में माला घाल राखी है। तो मंदिर में माला घाल राखी है, मैं आड़े ब्याह जचाण थोड़ी ना आई थी, म्हारा तो यो प्लान था वोट गिरवाण का, और वोट म्हारी गिरे गई। अरे यार, वोटां के भी कोई प्लान होया करे है? ये राजनीति वाले तो और क्यां की झूठ बोल्या करे हैं, ब्याह की थोड़ी कोई झूठ बोलेगा यार, यो तो रिश्ता है, रिश्ते की भी झूठ बोलेंगे के, इतने गिरेंगे के बे? राजनीति आले बस वोट खातर कुछ भी कर सके, पर वो ही हमने करया। ये बाजा ना, तू देख, न्यू काम कोन चालै, देख तन्ने। हेलो। बस जी। फोन, हेलो। फोन काट दिया। इतना बड़ा धोखा रहा। मरे साळेओ, वोटां खातर इतने भूंडे गिर जाओगे, मन्ने नहीं सोची थी। मेरा तो सत्यानाश हो गया। गांव में तो लिकड़ने जोगा कोन छोड़या। ये गांव वाले तो बोली मारेंगे। कोई बात कोनी है, मेरी गेल्या यो खेल खेल के ने अच्छा कोनी करया। इबे आऊं हूँ, उड़ै मैं बताऊंगा उनती। उनने सोच लिया, ये तो नुए है, तो हम खेल खिलाइयो और अपना फायदा ठाइयो। उन आदमियां में तो कोनी, अर मैं इनके बैठ जाऊंगा। बीच में तो नहीं पड़े ना मेरी सासू के, तो मैं भी अपने माँ बाप का एकलौती वारिस नहीं।